श्री हनुमत होहु तुलसीदास जी के पद कमल बारहि बार मना। गुण गावहु सिया राम के, श्री हनुमत होहु। हृदय विराजत राम सिया और दास हनु। ऐसे श्री गुरुदेव को बारहि बार प्रणाम। बोल वृंदावन बिहारी लाल की। रागी भैया, रामायण में महाभारत, पर हमन हा महाभारत में रामायण करबो कहत हन। रागी, हिम्मत तो नहीं हे, पर पाछू डहर हमर गुरुदेव बैठे हे, तेन कहत हे, समधी महाराज, बिल्कुल चिंता मत कर। अर्जुनी गांव में कतको बिगड़ही तो मोर इहां प्रभाव हे। अंग्रेजी में कहावत हे रागी, first impression is last impression। जब नींव मजबूत हे तो कोनो बात के डर नहीं होना चाहिए। नहीं होय भाई, बहुत पीछे में बैठे छे। हे नहीं। दूसरा बात, हमर तीन पीढ़ी ले ये पांडवानी के नाम ला अमर करना चाहत हन। पांडवानी के आदि पुरुष झाड़ू राम जी देवांगन चौपाल के पांडवानी कला ला विश्व के रंगमंच में एक पताका फहरा करके छत्तीसगढ़ के नाम ला अमर करे हे। मैं अपन गुरु के नाम ला अमर करे खातिर अंतिम श्वास तक एक कला के यात्रा करत रहूं। अउ एक गुरु जी के नाम से 70 के उम्र में मोला बिस्तर में रहना चाहिए, पर आज ये मंच में हूँ। दोनों समधी के उही हाल हे, घर में आराम करना चाहे त इहाँ आगे हो। पर एक बात मोर समधी महाराज, मोर नाती भरोसा देवाए हे, जौन अभी आर्गन बजावत हे तेन मोर नाती हे। ये पांडवानी गा के भारत में पढ़ाई जीवन में पांडवानी धुन में 12वीं कक्षा में प्रथम पुरस्कार के अधिकारी रहिस। मैं नी गा सकहूं त मोर नाती गाही। तो तीन पीढ़ी ले अवइया पीढ़ी तक ये पांडवानी मोर गुरु के नाम ला अमर करे बर मोला यात्रा करना पड़ही। आज मोला बहुत प्रसन्नता हे, मैं गा नहीं सकत हूं, एकर बाद भी जब ये मंच में परम आदरणीय देवांगन जी ला देखेंव, तो अब तो मैं कहूं कि अब मैं गा डरहूं। तो एक रामायण के पंक्ति ला लेकर के मैं महाभारत के अंतिम युद्ध में ले जाना चाहत हूं। मानस रोग में सात रोग हे गुरुदेव, पर सबसे बड़ा रोग के बाद ममता दादु कंडु ईर्षाई, हरष विषाद गर्भ, हरष विषाद गर्भ बहुलाई। बोले, ए ममता के रोग में मैं चर्चा करना चाहत हूं। एक ओर गंधारी माता पट्टी बांधे हे, जौन ला हमर महाभारत में गुरुदेव राम किंकर महाराज किहिस, ये पट्टी जो है, ये ममता के पट्टी है। अउ ममता के पट्टी ला खोले के काबर कारण पड़िस? अउ काबर गंधारी हा ये पट्टी खोल के अपन बेटा ला अमर बनाना चाहत रहिस? तो आज मैं ममता में चर्चा करना चाहत हूं। काबर मानस के सात रोग के चर्चा आप सब जानते हैं, पर एक ब्याध बस नर मरई, ये असाधि बहु ब्याध। पीड़ित संतत जीव कह, तौ किमि लहै समाध। यदि रागी एक रोग हो जाही तो आदमी ये असाध्य रोग से बच नहीं पाही। काबर कैंसर के रोग जोन ला लग गे हे, तेकर नहवन तो होबेच करही। पर पीड़ित जीव ला समाधि लगाना हे, तो ये सात रोग ला कैसे नियंत्रण करना हे, तो आज मैं एक रोग में ही चर्चा करे बर मानस के अंतिम सोपान उत्तरकांड ला आधार बना करके महाभारत में मैं रामायण करे के प्रयास करूं। क्षमा चाहत हूं यदि मोर भाषा में त्रुटि हो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। रागी भैया, महामुनि वैशंपायन राजा जन्मेजय के प्रति कहे लगे, महाराज, मैं तुम्हारे वंशजों की पावनी कथा तुम्हारे प्रति वर्णन करके कहूंगा। राजा जन्मेजय कहे, कस महाराज, कौरव अउ पांडव के जन्म हा एक कुल में होइस अउ एकर बाद महाभारत काबर होगे? एक ही वंश जन्म दउ लीन्हा, अरे कारण कवन अउ महाभारत कीन्हा। रागी, एक कुल में जन्म लेके दुनों में महाभारत काबर होगे, बता दे। काबर बुद्धि ह सियाना शरीर में सठिया जाथे, कहिथे चेथी ढरा जाथे। ओ बात नहीं हे रागी, तरिया में कमल के फूल घलो पैदा लेथे अउ जोंक ह घलो पैदा लेथे। कमल के फूल भगवान के सिर में चढ़थे अउ जोंक ह मनखे के लहू पीथे। तो एक ओर पांडव ला कमल के फूल कहना चाहिए अउ दुर्योधन जोंक के समान हे। हमारे गुरुदेव कहते थे कि पांडव सद्गुण हे तो राजा दुर्योधन दुर्गुण हे। तो ये दुर्गुण के जब तक नाश नहीं होही तो सद्गुण के माध्यम से ईश्वर ला पाना दुर्लभ बात हे। भैया, ये दुर्योधन मन के लड़ाई काबर होइस? अउ मैं आज अंतिम लड़ाई में गंधारी माता के कुछ महिमा बताए बर जात हूं। महाभारत काबर होइस, ते छोटे बात पता चलथे। एक बार पांडव मन जग करत रहे। जग में देश देश के राजा महाराजा मन ला न्योता दे रहिस, त पृथ्वी के राजा दुर्योधन घलो जग ला देखे बर भुजा मरोड़ा। काबर रागी, कई झन दूसर गांव आथे न, तो देखे बर आथे, अउ कई झन देखाए बर आथे। त दुर्योधन किहिस, मैं पृथ्वी के सम्राट हूं, आज एकर जग कैसे पूरा होथे, देख ली। अगवानी करे बर भीमसेन ह खड़े रहे। दुर्योधन ला देख के किहिस, भैया, जौन डहर ते आवत हस अउ तौन डहर पानी हे। काबर? वहां के रचना अइसे रहे रागी, जल में जाए तो थल मिले अउ थल में जाए तो जल मिले। अइसना मय नाम के दानो ह वो महल ला सजाए रिहिस। अइंठत आवत देख के किहिस, "ए डहर आ जा।" दुर्योधन किथे, "मोर आँखी फूटे नहीं।" अइसे कहिके अगा सुक्खा डहर ले आइस। सुक्खा डहर अइंठत आवत रहे। ओतके बेरा जाके रागी भकाक ले पानी म गिर गे। भीमसेन किथे, "मैं तो अपन बड़े ददा ला अंधरा होही कहत रहेंव, एकरो आँखी फूटिच गे।" भीम ला ठहाका मारत देखिस, तो महारानी द्रौपदी सखी के संग में खड़े रहे। आई, पृथ्वी के राजा के आँखी नइ दिखे रानी। पानी म जाके झपावत हे। रानी द्रौपदी कहि दिस, जइसे जइसे घर दुआर, तइसने तइसने फइरका, अउ जइसने जइसने बाप महतारी, अउ तइसने तइसने अंधरा के बेटा ह अंधरच होही, अइसे कहि दिस। राजा दुर्योधन के क्रोध समाइस नहीं, नैन लाल करके कहे, द्रौपद कुमारी, आज तू समाज में कह रही है, अंधा का बेटा अंधा ही होता है। क्या मैं अंधा हूँ या आँख वाला हूँ, उसका बदला ना चुका लिया, तब मेरा नाम दुर्योधन नहीं हुआ। एकरे सेती समाज के बीच में माता द्रौपदी के साड़ी खिंचा करके कपड़ा उतारना चाहत रहे। त कथा के भूमिका में ये बात हे, जउन दूसर के कपड़ा उतारही, तउनो ल एक दिन कपड़ा उतार के अउ रेंगे ल पड़ही। दूसर के कपड़ा उतारही रागी, तउन ह एक दिन अपनो कपड़ा काबर उतारे हे, अउ तउन बात ला गदा पर्व के कथा आपके सामने रखत हूँ। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई गा भजन। राम भजन बिना रागी, कइसे हमर दाई मन के दल ह सुन्ना सुन्ना लगथे। बोटोर बोटोर पर देखत डोकरा नाचत नहीं, कइसे बइठ गे हे कहा। त मोला नाचे बर तो आवे नहीं, ठीक कहा। पर एक ठन मोर नाम के प्रभाव चल गे हे। का चेतन इहाँ आए हे अउ चेत नहीं करहू, त कइसे ढंग के मैं चेत करहूँ? हाँ भाई, तितर कई झन के रागी नामे के प्रभाव रहिथे। वही बल में चलत हन गुरुजी अभी वर्तमान में। हे नहीं। डॉक्टर विमल किहिस कि हम तोर 4 मिनट के यूट्यूब में पंडवानी देखेन बम्बई के कलाकार ला, अउ तेहा नचवावत रहे, तो आज हमरो गांव में भी जोश पैदा करबे। हाँ भाई। अन्नू कपूर साहब अउ इला अरुण जी हा हमर पंडवानी के धुन ला सुनिस, तो गदगद हो गे रिहिस। पर इहाँ तो चेतन देवांगन के प्रभाव नइ दिखत हे। नहीं, पूरा चेत कर हे गुड्डू मन, पूरा चेतत हे। कइसे? रागी कई झन के नामे के प्रभाव रहिथे। एक झन के नाम हे अइसने, ममा दाई ठेकुआ नाम रहय। हाँ। ओकर बाई अइसने ही त ओला ठेकुआइन कहय। हाँ भाई। काबर भांवर परे के बाद में डिग्री आ जाथे रागी। हाँ। डॉक्टर हर ही ओकर बाई ला सूजी ल धरे नइ आही तभो ले डॉक्टरी। कहिथे। मास्टर हर ही ओकर बाई ला दस्तखत करे बर नइ आही, मास्टरी। कहिथे भाई। हमर घर के बात ला बताबो, अब बड़े भइया हे तो हाँसही। हाँ, हँसवा। काबर मोला भजनहा किथे, मोर बाई ला तुलसीदास के चार पद याद नइ हे, भजनही। हाँ, मन माने लई था तो पहंदा में। अपने अपन फूले हे गा वो भजनहीन के नाम में, अउ चार पद याद नइ होला। त ठेकुआ के बाई ला ठेकुआइन कहि दिस, त का होगे? ठेकुआइन तनतिन तनतिनाइस, अपन घर वाला ल किहिस, "ए नाम ला बदल, तोर मारे हमर नाक कटावत हे।" ठेकुआ कथे, "का नाम ला बदलंव, बने बने नाम रखे त मर जात रिहिस, मोर दाई ददा मन मोर ठेकुआ नाम धरिस, त मिही एक झन बाँचे हँव।" हाँ। बदल। ठेकुआ नाम बदले बर जात रहय रागी, त ओती बर एक झन गोबर बीनत माई लोगन खड़े रहय। ठेकुआ पूछे, "तोर का नाम हे दाई?" "मोर नाम लक्ष्मी बाई।" नाम ह बड़े जान हे, पर गोबर बीनत हस। छेना थापत। अउ दुरिहा गिस नहीं, त एक झन भिखारी आवत रहय, "तोर का नाम भइया?" "मोर नाम धनपत।" या। नाम तो बड़े जान हे, पर काम में दम नइ हे। भीख मांगत। अउ दूसरा गांव गिस नहीं, तो गोहार पर गे, "चलो काठी म गो, अमरनाथ मर गे, अमरनाथ मर गे।" इहाँ के मन जियत भाई। ठेकुआ बइहा होगे। लक्ष्मी बाई गोबर बीने, धनपत मांगे भीख, अमरनाथ जब मर गे, तो ठेकुआ ठीक, नाम नइ बदलों कहि दिस ओ हा। तइसने ढंग के मोरो नाम ह चेतन रख दे हे, अउ चेतन के नाम से घूमत हंव, पर अइसना कोनो तुमन ह टुकुर टुकुर देखत रहू, नइ हाँसहू, त मोर तमूरा खड़ा हो जाही। हाँ, खड़ा करो हे तमूरा। हे ना? त हमन हा जइसना जइसना नाम हे, हमर भइया के नाम ठोकेलाल हे, ठोक बजा के किथे। बिल्कुल, ठोक बजा के निर्णय देथे। मने रामायण ल पढ़, मंथन कर, चिंतन कर, निदिध्यासन कर, नी तो रामायण में तोला रामस्य रामस्य कोई कल्याण नहीं होही। बोले विश्राम सकल जन रंजनी, वो बात ठीक है। विद्वानों की बुद्धि को विश्राम देने वाली कथा और जनरंजन करने वाली कथा, राम कथा कलि कलुष विभंजनी। राम कथा कलिकाल के पाप नाशनी कथा है। एकर बाद भी मनोरंजन होना चाहिए। कथा राम के सुनैया। कांटा झन गड़े तुंहर पाँव। कथा राम के सुनैया। कांटा झन गड़े तुंहर पाँव। राम कहानी अमृत बानी। राम कहानी अमृत बानी, आओ कथा के नाम। तो ये कथा भगवान भोले बाबा अपन पार्वती माता ला सुनाए हे। हाँ। दुनिया में बहुत व्याख्याकार देखेंव रागी, पर अपन घरवाली ला कोई कथा नहीं सुनाए। नहीं सुनाए। एक आध दिन मैं कथा अपन धर्म पत्नी सुनाथंव ना, तो वो किथे, "तोर कथा ल बंद कर, काबर तोर कथा मोला मायके में अच्छा लगथे।" चिल्लाबे के निकले त मोला धर। रागी। त ऐसे राजा दुर्योधन हा 18वां दिन के महाभारत में 10 दिन के बाद भीष्म पितामह बाण के सैया में सो गे। 5 दिन के बाद पुत्र शोक में द्रोणाचार्य मर गे। 2 दिन के बाद दानी करण हा रणभूमि में प्राण त्याग दिस। और 18वां दिन के महाभारत में राजा शल्य हा अपन प्राण ला त्याग दिस। अब तब भीमसेन संध्या काल के बेला में काल रूपतः भीम भयंकर, अरे प्रलय काल जैसे शिव शंकर। संध्या काल के लड़ाई में भीमसेन के शरीर हा काल के रूप धर के, गदा ला धर के। भीम के गदा में रागी जैसे कोकड़ा के पाँख हा उड़ जाथे अउ तसने सब सेना मन हा रणभूमि में प्राण त्याग दिस। अउ भीम अर्जुन वीर गांडीव खेंच करके धनुष में चढ़ाए एक बाण, धनुष में जाए तो 10 बाण अउ छूटे में 100 बाण अउ आगे बढ़े में 1000। बाण बाण झन अवा दे, सबो झन उठत हे। टहले ल जाता। कोई बात नहीं, गजब बेरक बैठे हे। त अइसने ढंग के कौरव दल के सब मर गे। तीन वीर हा लड़ाई के मैदान में भाग गे। एक के नाम कृपाचार्य, दूसर के नाम कृतवर्मा अउ तीसर के नाम अश्वत्थामा। पर गदा के घाव में रागी राजा दुर्योधन हा वही मुर्दा के संग में गिर गे। पांडव दल के 14 वीर हा विजय के शंख बजा के अपन घर चल दिस। कुछ समय के बाद सूर्यास्त होके जब रात 8 बज गे, तो मुर्दा में पड़े दुर्योधन ला चेत आ गे। उठ के देखिस रागी, तो जेकर संग में 1000 आगू अउ 1000 पाछू चले, तेकर संग जयराम कहइया नहीं रहे। कुकुर, कोलिहा अउ सियार के आवाज ला देख के दुर्योधन कांपे लगिस। वहां खून के नदिया बहत रहे। सात ताल कर रहहिं ऊंचाई अउ 14 ताल तासु चकलाई। सात ताल की ऊंचाई यानी 84 फीट। खून के नदिया बहत रहिस। काबर रागी, वो जमाना में मनखे करा लहू रहिस होही। रहिस होही, जब पोचवा पर गे हे। आज ये गांव के आबादी 5000 हे, सबे झन ला एके जगह कत्ल कर देबे, डबरी नी भरे। पोचवा नहीं भरे गुरुजी, डबरी बहुत बड़े होते हैं। पर दुर्योधन के अंतिम लड़ाई में अगाध खून के नदिया ला देख करके अउ दुर्योधन तौरे लगिस। तौरत तौरत जात रहे रागी, दुर्योधन थक गे। न वहां डोंगा के व्यवस्था रहे, न कोई साधन रहे। ओतके बेरा एक ठन लाश ह बोहावत बोहावत आवत रहे। लाश ला खींच के दुर्योधन जब बैठिस, त डोंगा बरोबर वो नदिया ले पार कर दिस। दुर्योधन किथे, "ते कोन वीर अस? मोर नाम से लड़ाई के मैदान में प्राण त्यागे हस, अउ आज मोर विपत्ति में मोला साथ दे हस।" भैया, अब पार में ला करके वो मृतक शरीर ला दुर्योधन मणिमय मकुट के जोत से देखिस, तो राजा दुर्योधन के एके झन बेटा रहे, ओकर नाम रहे लछना कुमार। मणिमय जोत से पुत्र के लाश देख के दुर्योधन कहे, "बेटा, आज तोला महाभारत के युद्ध में गंवा चुके हों बेटा।" मैं रानी भानुमति के पास जा करके अउ का बदन दिखाऊं? पर कुर्सी के, सिंहासन के मोह के कारण से दुर्योधन एक गदा मार के पुत्र के लाश ला दबा करके अउ दुर्योधन भवन के ओर भागे लगे। हाँ। 18वां दिन के रात्रि काल में रानी भानुमति सतखंडा महल से खड़ा होके गाय अपन पति ला वहा दुर्योधन अतेक घबराए हुए हे, कांपत कांपत रानी भानुमति करा आके कहे, "रानी बचाओ, रानी बचाओ।" महाराज, एक अकेला? हाँ देवी, 99 भाई रन के मैदान में सो गे, 11 छौनी सेना रन के भूमि में मर गे। मैं प्राण दान मांगे खातिर तोर पास में आवत हों देवी। महाराज, धिक्कार हे। रणभूमि ले यदि भाग के आवत होबे, तो मैं भले विधवा हो जाहूं, तुमन चले जाओ। छत्री के धर्म हे, लड़ाई के मैदान में मर जाए अउ नहीं तो शत्रु से विजय कर ले। हाँ। एक बसन रुधिर बुड़े, गदा धरे कुरु नार। एक कपड़ा में खून से लथपथ, हाथ में गदा धरे दुर्योधन व्याकुल होके कहे, "रानी बचाओ।" काबर एक रानी के रागी चार रूप होथे। जब वो बामांग में होथे तो रंभा के समान एक सुंदरी होथे, जब भोजन कराथे तो महतारी के समान होथे, जब सेवा करथे तो दासी के समान होथे, अउ जब सलाह देथे तो मंत्री के समान। तोला मंत्री जान के अउ तोर पास में आ गे हों। पति के दशा देख करके भीतर भवन में कपड़ा उतार के सुंदर स्नाने ये कारण। स्नान करा के वस्त्र गा सुंदर देव, वस्त्र पहना करके रानी भानुमति हाथे या जोड़ के कहा, हाथ जोड़ के कहे, महाराज, अतेक काबर कांपत हो? रानी हा विनती करन, विनती करके कहिस, महाराज, धीरज करो महाराज। रानी हा बोला गा कहन। तब दुर्योधन ये कांपन लागे गा। राजा दुर्योधन काबर कांपे रागी? अतेक बड़ छत्री ला रन के मैदान में जुझा करके अपन जीव बचा के भागे हों। तो रानी भानुमति कहे, अतेक कांपे के जरूरत नहीं हे, तुहर महतारी हा पतिव्रता हे। रानी गंधारी करा जाके अउ अपन जीवन दान के याचना करो। तो रागी राजा दुर्योधन रानी से विदा लेकर के गंधारी माता के अउ घर में चले लगे। जाके दुर्योधन कहे, माँ गंधारी। गंधारी कथे, कोन ए? मैं हा दुर्योधन माँ। बेटा, 18 दिन के महाभारत में विजय के समाचार लेकर के मोर भवन में आए हस। आ दुर्योधन, का समाचार हे विजय के? माँ, 11 छौनी सेना रन के मैदान